अभी जौन मुखिया जी बानी तो मतलब मेन तो है जौन लोग देखता नहीं ना। हाँ ये करीब 10 बरिस से मतलब कान गांव के आदमी आवत रहे तो गाली देता है जे कैसन मुखिया बड़ा कैसन गांव के लोग बा, लेकिन एगो हई काम क के मतलब हमारा गांव खातिर तो बहुत बड़का काम कर दिले बड़े। अब BA, BCom, BSc और MA, MCom करें विश्व की सबसे बड़ी यूनिवर्सिटी इग्नू से। सॉल्ड असाइनमेंट और गाइड बुक्स प्राप्त करें। संपर्क करें महाकाल कंप्यूटर्स, DAV कॉलेज गेट के सामने, सिवान। नमस्कार, हमें राना रुआ देख रहल बानी मैच बॉक्स और मैच बॉक्स के टीम पंचायत में काबा कार्यक्रम के लेके हाजिर बिया रघुनाथपुर पंचायत में। रघुनाथपुर पंचायत के मुरारपट्टी गांव है, वार्ड नंबर 14 है। वार्ड नंबर 14 में हम आइल बनी। एजा कुछ लोग मिलल है, चूँकि दोपहर के वक्त बटे तो लोग के लिए भेटात नहीं कि एजा एक दो आदमी दिख गल हम दुकान बात हम बातचीत करे कोशिश करते नहीं। एगो नौजवान भाई बा का भाई कितना काम भइल बा पिछला 5 साल में? आपको तो पहले मेरे तरफ से आपको टीम के धन्यवाद देना चाहता हूँ। क्योंकि यहाँ पर बहुत दिक्कत होता है पब्लिक आने जाने में। यहाँ पर कचरा था, यहाँ से लेकर हमारे मुखिया जी राज किशोर जो बहुत बढ़िया काम कराए हैं, उसके लिए मैं धन्यवाद बोलना चाहता हूँ। यही सब काम अच्छे हुए हैं मेरे गांव में, यही तो सब बात है। एगो तो फाइबर ब्लॉक लौकता नलियो बनल बका। हाँ, नाला बना है। अच्छा। वो खाल में था नाला, परंतु उसको उखाड़ कर फिर उसको रिपेयरिंग करके बनाया गया, अच्छा लग रहा है। नल जल के क्या स्थिति बा? नल जल के यहाँ हमारे के यहाँ तो अभी स्थिति बहुत कहीं भी ठीक है और बहुत कहीं भी खराब है। अच्छा, मैंने पानी ना आवेला कि आवेला? कहीं उधर भी पानी नहीं आता है उस तरफ, इस तरफ पानी भी आता है तो बहुत सारे नल में पानी भी नहीं गिरता है। और इस तरफ अब वार्ड तो नहीं मालूम, यहाँ का हम लोग यहाँ पर जयराम चौधरी है, इधर जयराम चौधरी जी है, यहाँ वही है वार्ड। का चाची? अरे मुखिया काम हम करैले बड़ा जोन शाम नो इन बा करैले बड़न तो का आ रोड बनवल बड़न और का करल। अच्छा, हां ई वाला। हां पेपर ब्लॉक बा। हां, ई चुनाव आइल बा, ही से बनवला का ना पहले ही से बनल बा। पहले ही बनल बा। हां, पहले ही से बनल। आवेले ने कबू? हां आवेला। मुखिया आवेले? हां आवेला। अच्छा, नल जल के पानी मिलत है चाची? नल जल के पानी हमनी के घर में नहीं खेला का है? अब वाटर ल जाने तो वार्ड वालों काहे ना लगैले? एने है सब ओने लागल बा, है नहीं खेलागल हमनी के है हे पलटा नहीं खेलागल। अच्छा, माने एने जितना लोग बस सबका नहीं खेलागल? ना नहीं खेलागल। अच्छा, ये तो वार्ड के ये तो वार्डे लोग काम करेला रघुनाथपुर पंचायत में। हां उहे लोग करावल। बस पूछनी ना कबो ओ हाली पूछाइल बा, लागी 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 ना लागता। पेंशन मिलेला? 60 साल हो गइल बा? हां पेंशन मिलेला 400। हां 400 मिलेला। का समस्या बचा चाहिए ने? ये कुली बा कौन समस्या बतावल जाओ, का कहल जाओ। राशन उसन? राशन ना मिलेला हमनी के। कार्ड नहीं खे? कार्ड बा, नाम कट गेल बा, 2 साल हो गेल नाम कटला। अच्छा, तन हमारे कार्ड 2 साल पहले नाम कट गेल, ओकरा बाद नहीं खे? नहीं खे मिलत। कुली फार्म तारम लोग भरता भरावल ह। हां, नहीं खे मिलत अभी, नाम कट गेल बा। चलिए, एगो और भाई बड़े का भाई कितना विकास भेल भैया? विकास तो बहुत भइल बा। हां, अरे बा के नल जल होने से आधा रास्ता में बा, आधा रास्ता में नहीं। का है? वार्ड जानस। अरे तो वार्ड यही जगह ना होन मार आज वार्ड दिल्ली जाके थोड़ी बैठल बाड़ा जे पूछले ना ओकरा तो कह देन का होई होई होई। अब तो इलेक्शन आ गेल, अब का होई? हां, इलेक्शन आ गेल त अब का होई? काहे ना होई? इलेक्शन अभी टाइम बा, 1 महीना अभी नवंबर में इलेक्शन रह जाए। अभी तो कुछ ना बोल रहा। मैंने अभी ना बनवाई है, अब कुछ ना बोल रहा। अच्छा बाप बाप, इतना ना घाम बाटे कि देखी कपार ढक के आ तब चले के पड़ता। ई देखी हई जौन बा रास्ता, ई फेबर ब्लॉक बनल बा, आगे ओने PCC बा, पुरान होके चाहे नया बोके, पीछे भी PCC बाटे। तो हई दिखल है यहाँ हमें लोग भेटाइल, बाकी उन्हें लोग लौकते नहीं के। तो हम केकरा से बतियाई या ना बतियाई? एगो चाचा लौकत नहीं तो चाचा से बतियाल हल जाओ। का चाचा, का हाल बा? घामा में इंतजार करता नहीं का हमने के? ना घामा में इंतजार नहीं कर, देखो तनी के क्या पूछ पाछ होता है। अच्छा, बड़ी घाम बच, बहुत तेज घाम बा। हमनी को गलत टाइम पे बुझाता आगे बन जाए। लोग मिली तब न बताई कि मुखिया कितना लुटले बड़े यार लुटाई थोड़े बा, कुछ कामो तो भइल बा। का काम भइल बा? काम नहीं सब भइल है, फेवर ब्लॉक बा, इतना पानी को लाग जातला से इया बा। बारे बहुत दिक्कत होला से, चलल कोनो गाड़ी घोड़ा ना होतला से, ना कोनो एक्स्ट्रा ठेला होतला से। अच्छा, बहुत माने बिछला बहुत राहत बा, बहुत राहत बा। तो ई कब बनल है? यही गाड़ी बनल सर 2-3 महीने पहले। 2-3 महीना पहले? तो ऐसा नहीं है ना कि चुनाव आइल बा त बुरबक बनावता रहे मुखिया जी? ना वैसन बात नहीं। अच्छा, ई हेनियो गेल बा का? हां हो गेल बा। माने गली बैठे अंदर लेबा कि हेनियो लेबा?
ना बस ये वही एजा से हो जाता है जो लोग अच्छा माने हो जाके खत्म बा रास्ता हाँ हाँ हो जाता है ओने से रास्ता तई नलिया माने चलेला कि खाली बनला ना ना चलेगा चलेला पानी जाला पानी जाला मुखिया लौके ले लोग मुखिया बना तो ये पे कोई नहीं जोन के लोग तो मुखिया के कार वो लोग के समस्या बा का दिक्कत बा कोटा में मिलेला ना जना ना ना कार्ड नहीं खेरुआ ना कार्ड नहीं था अच्छा जरा होइले नहीं तो का कहल जाओ बाकी वृद्धा पेंशन वगैरह आवास वगैरह मिलल बा लोग कि ना आवास लोग अब कार्ड नहीं जगह मिलल हुई हमनी के थोड़े मिलल आवास नहीं था चली और असल में एगो और चाचा आवत तने से देखी ई वार्ड नंबर 14 है और यहाँ एगो चाचा आवत तनी का चाचा का हाल बा प्रणाम प्रणाम बढ़िया बा बाबू बढ़िया बा। मुखिया जी काम उम करेले बने जा मुखिया जी तो हमारा समझ से जरूर से ज्यादा काम करोले बा। भाई अब हम हमारा सारा हुआ समस्या हमारा का समझ करेले बने चाचा जैसे एगो देखी हो जो सामने बुढ़िया बैठल बिया हाँ और ओकरा लड़का फड़का नहीं खन सन मुसमात या पैर से विधवा एकदम लंगड़ हिया हाँ। तो वृद्धा पेंशन ओकरा मिलेला मतलब इहो मिलेला विकलांगो मिलेला और पहले ओकर पीयर कार्ड रहे तो पीआर का कार्डवा अब शायद गवर्नमेंट बंद कर देले बिया तो अभी ओकरा खातिर कोनो कार्ड लागू नहीं है तो मुखिया जी अपना तरफ से राशन भेजे ले आना तय करके बुलावे ले रिक्शा से जा ले और राशन लेके आवे ले। अच्छा हाँ ये काम कोई ले बड़ा जी आवे ले नहीं आम सभा ग्राम सभा कुछ लगावे ले देखिए आम सभा से एसी से सभा के जरूरत हमारा ना पड़ेला ना हम जरूरी बुझे नहीं हम अपना घर रहे नहीं अपना द्वार पर रहे नहीं जी जी जरूरत पड़ेला तो वहाँ के आवे नहीं हमारे से भेंट कर लेनी हमारा जरूरत होला तो वहाँ के बुलावे नहीं तो आ जानी ऐसे नहीं कहत कहीं रुआ सपोर्टर हो क्यों कह हो सपोर्ट तो हम सबके करे नहीं जे भी मुखिया रहल हम सबके सपोर्ट करे नहीं। अच्छा हाँ अभी जो मुखिया जी बानी तो मतलब मेन तो है जो लोग देखता नहीं ना रोडवा हाँ ये करीब 10 बरिस से मतलब कान गांव के आदमी आवत रहे तो गाली देता रहे जे कैसन मुखिया बड़ा कैसन गांव के लोग बा लेकिन एगो हई काम क के मतलब हमारा गांव खातिर तो बहुत बड़का काम कर दिले बड़े कजिया में भी वहाँ के जितना होला उतना कैले बानी जरा के करे के बा होकरे लड़का मर रहे तो वहाँ के अपना ठेला से लकड़ी भेजवले रहनी घाट पे माने लोग के बीच में रहे ले काम करे ले हमारा समस्या तो करे ले बाबू माने एजा कुछ रहुआ देखे में कोनो समस्या जोन की मतलब गांव के समस्या हो खूब 100% समस्या तो भगवानों के हाथ में नहीं है बाबू लेकिन जितना होला उतना वो करे ले चलिए ठीक ठीक बच्चा बिल्कुल अब वो लोग के एक गिलास पानी बनी पानी पी लिए पानी कोनो बड़ बात नहीं है चलिए उहे लौकत तारी चाची तो चाची से बतिया लिया हाँ काहे कि लोग लौकत नहीं खे दोपहरिया बा चाचा बतानी चाची के बारे में तो हम चाची के लगे आगे नहीं हो काहे कि लोग नहीं खेल घाम बाटे बड़ी चाची का हाल बा काल भाई देखी है उन सुई लेवे के बाटे तो रिक्शा नहीं खे गोड़ कैसे हम जाई तरुआ तो गोड़ से दिक्कते बा हाँ तो का करे के बा मुखिया जी काम उम करेले बने जा विकास करेले बने कुछ हाँ का करेले बने ये मुखिया हमरा के राशन दे अच्छा हाँ हो मुखिया तो हमरा के एकदम पियर का काट ले ना देवे अच्छा हाँ चाचा जी कहल ही हो चाचा जी कहत रहनी हाँ कि रुआ के का जाने राशन उसन देले शायद आप एथी करेले बने पेंशन से करेले बने हाँ पेंशन के बात बात अच्छा तो घरे के बा चाची हमरा घरे ई जग केहू नहीं रुआ अकेले हम अकेले उस दिन हम तंग बने बाबू हम खैर ये ग्राउंड रिपोर्टिंग देखत रहनी हरुआ मुरारपट्टी गांव से वार्ड नंबर 14 हटे आई रघुनाथपुर पंचायत हटे घाम ढेर बटे या लोग लौकत नहीं खे तब हम घूमे ना जातनी रिपोर्टिंग देखने कैसा लागल प्रतिक्रिया जरूर दी मैच बॉक्स के अभी तक सब्सक्राइब नहीं के लिए तो कर ली फेसबुक पर देखते तो पेज के लाइक करी फॉलो करी और वीडियो के फैला दी।